नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। आप सबके भाई मनीष हलचल इ ब्लॉग में आप सबके स्वागत बा। इ आप सब पीछे के बैकग्राउंड आप सब देख रहल बानी। आज हम आइल बानी शाम कौड़िया बाजार। बहुत ही सुंदर एजा भगवान भोले शंकर के बाजार के समीप में ही एगो मंदिर बा। आप सब पीछे देख रहल बानी मंदिर के सुंदर नज़ारा और बहुत ही सुंदर जगह बा, सुंदर दृश्य बा। ये ब्लॉग में आप सब देख रहल बानी ए मंदिर के तमाम एजा स्पेस और सुंदर दृश्य ये ब्लॉग के माध्यम से आप सब देखी। और ये ब्लॉग अच्छा लगे तो ये पेज के आप सब फॉलो करी, ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करी। और एक से बढ़ के एक आप सबके ब्लॉग देखे के बाद तो ये पेज के आप सब फॉलो करी, ये पेज से आप सब जुड़ी और एक से बढ़ के एक ब्लॉग आप सबके देखे के मिली। आज हम आइल बनी शाम कौड़िया बाजार पर। देखी इस मंदिर के सुंदर नज़ारा, कितना ही सुंदर मंदिर बा। आई बहुत पुराना मंदिर है। देखी मंदिर के सुंदर गेट बा और कितना ही सुंदर इ मंदिर बाहर से लागेला। देखी आप सब दर्शन करी, भगवान भोले शंकर के मंदिर बा, हनुमान जी के भी एमे स्थान बा और बहुत ही सुंदर दृश्य बा ये मंदिर के। आप सब एक बार आई और एजा दर्शन करी, काहे बहुत ही सुंदर ये मंदिर के नज़ारा बा और खूब सुंदर स्पेस बा ये मंदिर में। तमाम भक्त लोग एजा आवत रहेला दर्शन करे खातिर, बहुत भीड़ भी होला। बहुत ही सुंदर जगह पर ये मंदिर बा। शाम कौड़िया बाजार के समीप में ही मंदिर बा। वजह से हम ये ब्लॉग बना रहल बानी, आप सबके ब्लॉग में स्वागत बा। बहुत ही सुंदर भगवान भोले शंकर के मंदिर बा, आप सब दर्शन करी। और ई ब्लॉग कैसन लागल आप सब कमेंट में ज़रूर बताई। और ब्लॉग अच्छा लगे तो ये पेज के आप सब फॉलो करी और ये पेज से आप सब जुड़ी। आप सबसे आग्रह बा, विनती बा। और एक से बढ़ के एक ब्लॉग ये पेज के माध्यम से आप सबको देखे के मिली, लगातार ब्लॉग वीडियो। और ये पेज से आप सब जुड़े रही। आ देखिए अभी ये ब्लॉग हम बना रहल बानी शाम कौड़िया बाजार के भगवान भोले शंकर